सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल कैलन मन के बात। आज वो वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए सभे राज्य के मुख्यमंत्री और केंद्र शासित प्रदेश के लेफ्टिनेंट गवर्नर से करतन बातचीत। प्रधानमंत्री कहलन मुसलमान भाई पवित्र रमजान में करथन इबादत कि ईद से पहले दुनिया से होवे कोरोना खत्म। एने ओने थूके के आदत से परहेज करे के बाद आउ मास्क पहने के आदत डाले के बाद भी प्रधानमंत्री अपन मन के बात में कहलन। देश में कोरोना मरीज के संख्या 27,000 के आसपास पहुंच गया। अबले कोरोना से 826 आदमी के मौत हो गए त 5,914 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। महाराष्ट्र में सबला बेसी कोरोना के मरीज के संख्या 8,068 है। इमें अकेले मुंबई महानगर में कोरोना प्रभावित के संख्या 5,049 है। बिहार के कुल 38 जिला में से 22 जिला में कोरोना मरीज के संख्या 277 तक पहुंच गया है। बिहार में अबले कोरोना से खाली 2 आदमी के मौत होलक है। देश के कुल 747 जिला में से 180 जिला रेड जोन में, 228 जिला ऑरेंज जोन में और शेष 408 जिला ग्रीन जोन में है। कोटा से बिहारी छात्र सभे के लावे लेल तेज प्रताप यादव कैलन सद्बुद्धि यज्ञ। उन्हें राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत कहलन है कि बिहारी छात्र सभे के उनकर घर राजस्थान के गाड़ी से पहुंचावल जाए, बाकी ओकर एवज में किराया वसूलल जाए। आंध्र प्रदेश राज्य भवन के 4 गो स्टाफ कोरोना पॉजिटिव पावल गलन है। पश्चिम बंगाल के डॉक्टर विप्लव दास गुप्ता के कोरोना से मौत होवे पर उनकरा शहीद घोषित करे के मांग करल जा रहा है। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कहलन है कि लॉकडाउन के बाद महाराष्ट्र के प्रवासी मजदूर सभे के उनकर घर भेजल जाए। केंद्र सरकार से चल रहा है ई मुद्दा पर बातचीत। लालू यादव कोरोना से बचाव ले खुद के कैलन क्वारंटीन। बिहार में कल ठनका गिरे से 12 आदमी के मौत हो गया। अकेले छपरा में एगो झोपड़ी में 9 आदमी के ठनका गिरे से मौत हो गया। लखीसराय में एसडीपीओ और दरोगा के बीच होए बतझक। सासाराम में राशन कार्ड जारी न होवे पर महिला सभे थरिया पीट पीट के विरोध जतौलन। जम्मू कश्मीर के कुलगांव में 4 गो आतंकी के सुरक्षा बल ढेर कर दिलन, बाकी एकरा में एगो मेजर घायल भी हो गलन। अररिया में चौकीदार के उठक बैठक करावे वाला कृषि पदाधिकारी मनोज कुमार के अररिया से पटना ट्रांसफर कर देवल गए। यश बैंक घोटाला मामला में बाधवन बंधु के गिरफ्तार कर लेवल गए है। पड़ोसी बांग्लादेश के भारत भेजलक HCQ दवाई। दुबई में 3 हफ्ता के लॉकडाउन के बाद शुरू कैल गेल मेट्रो सेवा। इंग्लैंड के प्रधानमंत्री बोरिस जॉनसन सोमवार से काम पर लौट गेलन। वो कहलन कि अब हम ठीक ही और एक दूसरा से हाथ भी मिलाएं। चीन के वुहान शहर जहां से कोरोना शुरू होयल हल, अब उहाँ एक्को मरीज न हे। अंतिम मरीज अस्पताल से सूख के छोड़ देवल गेल। ऑस्ट्रेलिया जारी कैलक ट्रेसिंग मोबाइल ऐप। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 29,65,730 तक पहुंच गेल। अबले दुनिया भर में 2,05,658 आदमी के मौत हो गए। अकेले अमेरिका में कोरोना से 54,941 आदमी के मौत होलक है। गया सेंट्रल जेल में वीडियो ऐप से कैदी अपन परिजन से कर रहलन है मुलाकात। नर्सिंग होम चलावे वाला डॉक्टर कह रहलन है कि स्टाफ के कमी होवे से नर्सिंग होम ना खुल रहल है। मगध मेडिकल कॉलेज में शुरू कैल गेल फिर से शिशु बाग। पंजाब के जालंधर से साइकिल चला के बांके बाजार के पननिया गांव पहुंचल अक्षय कुमार। अब कुछ खेल के समाचार। टेस्ट चैंपियनशिप के आगे बढ़ावत आईसीसी। निकारागुआ में मुक्केबाजी मुकाबला शुरू कैल गेल, जकर टीवी पर भी प्रसारित होल। इंग्लैंड के तेज गेंदेबाज जोफ्रा आर्चर के विश्व कप पदक घर बदले में भुला गए। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग के सूचना है कि 30 अप्रैल तक पूरे राज्य में आंधी पानी के साथे ठनका भी गिर सका है। कल जहानाबाद में मूसलाधार बारिश होए और जगह पर आंधी के साथ पानी होए। और चली चली अपने सभे से हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि कोरोना के अबले न कोनो टीका निकलल है न कोनो दवाई। लॉकडाउन में घर में रहते बचावे कोरोना के सबला नीमन दवाई है। और चली चली अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।